छत्तीसगढ़ के वीर सपूत शहीद वीर नारायण के शहादत दिवस। मुख्यमंत्री सोनाखान पहुंच के शहीद वीर नारायण सिंह के शहादत ल करिस याद। गरियाबंद जिला के अमलीपदर थाना क्षेत्र म घरेलू विवाद ल लेके युवक ह अपने बड़े भाई के ऊपर करिस चाकू ले हमला। ए दौरान युवक के पत्नी बीच बचाव करे आइस त चाकू ले मार के ओकर हत्या कर दिस। सूचना मिले म पुलिस आरोपी ल करे हे गिरफ्तार, घायल युवक ल अस्पताल म भर्ती कराए गए हे। राजधानी म कोकीन ड्रग्स मामला म पुलिस अउ साइबर सेल के संयुक्त टीम ह सिविल लाइंस इलाका से हर्ष शर्मा अउ महिला मित्र ल करिस गिरफ्तार। पुलिस कति ले पूछताछ जारी। जांजगीर जिला के अकलतरा म देर रात चाकूबाजी। मामूली विवाद के चलत युवक राजदास ह इमरान खान के चाकू गोद के करिस हत्या। बेमेतरा म दहेज बर प्रताड़ित करे के मामला म पति अउ सास ससुर ल पुलिस ह गिरफ्तार कर भेज देहे हे जेल। मामला दाढ़ी थाना क्षेत्र के ग्राम बंदी के हे, जहां 2 बछर पहिली 22 बछर नवविवाहिता रितु साहू के शादी होए रहिस। कबीरधाम जिला के ग्राम बाजार चारभांठा म लोगन ल दिखत हे बघवा। तीर के गांव लासा टोला म गोल्लर के करे रहिस शिकार। 8 से 10 दिन से ग्रामीण इलाका म दहशत के माहौल। रायपुर पुलिस ह करिस नशा के नेटवर्क ऊपर प्रहार। एक-एक करके आरोपी मन ल दबोच के बड़का खुलासा करिस। होम डिलीवरी करवाए बर नशाखोर चॉकलेट अउ केक जैसे कोड वर्ड के इस्तेमाल करत रहिस। राज्यपाल अनुसुईया उइके राजभवन म गोंडी लिपि म प्रकाशित गोंडवाना कैलेंडर अउ गोंडवाना संदेश पत्रिका के शहीद वीर नारायण सिंह ऊपर आधारित विशेषांक के करिस विमोचन।